ये रिश्ता क्या कहलाता है में एक के बाद एक नया ट्विस्ट आवत रहताटे। सबसे पहला ट्विस्ट तब आइल जब अभिनव शर्मा का मौत हो गईल और एक सारा इल्जाम अभिमन्यु पर आ गईल। फिर एगो नया प्रोमो में दिखावल गईल कि आवे वाला दिन में अक्षरा कोर्ट में अभिमन्यु खातिर लड़ियाँ। उहे अब सोशल मीडिया पर मूव ऑन अभिमन्यु बिरला का ट्रेंड के बाद ये दावा कल जाता कि अभिमन्यु का किरदार निभावे वाला हर्षद चोपड़ा शो छोड़े वाला बाना। तो चलिए हम बतावतनी ये वायरल खबर पर एक सूत्र का कहना है। ये रिश्ता का कहलाता है से जुड़ल एगो सूत्र फिल्मी बीट के इंटरव्यू देना और कहना ना ही ई सच नहीं बाटे, ई एगो अफवाह हवे। आखिर कौनो भी एक्टर ऐसन हिट शो छोड़ के बीच में काहे खातिर जइहा। दर्शक को ज़्यादा ही सोचता ना। उहे अब मेकर्स अलग ही प्लानिंग कर रख ले बाना। आवे वाला एपिसोड में बहुत सारा ट्विस्ट और टर्न देखे के मिली। अपकमिंग ट्रैक के दर्शक काफ़ी पसंद करी हाँ। सामने आयल एगो प्रोमो में दिखावल गई बटे अक्षरा कोर्ट में अभिमन्यु के खिलाफ गवाही देले से मना कर दी हाँ। उ जज के बताई हाँ कि अब से वो अभिमन्यु बिरला के कोर्ट में डिफेंड करे खातिर लड़ी हाँ, काहे से कि वो उनका नया लॉयर है। ये बात सुनकर हर कोई हैरान रह जाता। इस पर आपका क्या कहे कमेंट कर हमके जरूर बताएं। बाकी अपडेट के लिए देखते रहीं ABB भोजपुरिया।